के संग ना पानी छुनी से एक के संग तोरा बाबू के संग अरे कि जबले दर्द बा सुती हमारा के यारिया कमरिया ए पिया छुए ना दे मजा ना हम खुश नहीं थे। कौन सी ठनक जा रे अरे हम खुश नहीं थे काजल रे ए हक से हम खुश नहीं थे ए वरना और तनी सता सीधा होके तनी वरना से ए सखी हई दुगो सखी इहो हमार कॉलेजे ह लोग हिनका संगे तनी पहले से हम पढ़ल बनी से ज्यादा खुलल बनी हिनका से हां ए सखी हमनी के सब सखी पढ़त रहनी सन छोट रही सन तक खेलनी सन घूमे फिरे गईनी सन खाना पीना खैनी सन धीरे धीरे स्कूल कॉलेज के पढ़ाई भई ना तोरा बाबू के संग सब कुछ एक संग अब देखते देखते सियानो हो गई नहीं जा तब सियान लड़की के कोनो माई बाप घर में थोड़े रखेला बाबू माई शादी कर दिहलस एकरा बाद ससुराल चल गई नहीं सन बड़ा दिन बाद आके आज नैहर में बैठल बनी सन ए सखी तनी अपना मर्द के हाल समाचार बतावा ना उ का करेला हो अरे वो तो फौजी में बानी कौन ची रे कौन ची हलम करे तुर मर्दा फौजी हो अरे बाप रे बाप तब तो सीमा पर धाए धाए फायर करत होई रे जाए दे कौन लुमरी के मान पूजले रहिस कि तोरा फौजी मरद मिल एगो हमार नदिया के बेटा मिलल घर घुसा ना ओकर काम जान तरुका अरे उ त ट्रैक्टर के ड्राइवर ह कौन ची रे अच्छा तो मैं सौकर थोड़े रहेला कि आराम से जाई बाप रे बाप उ तब जब जोतनी के सीजन बढ़ जाला त लागेला पी के जोते आ जब दारू पी के जोते लगला त बुझाला कि ये सखी डरेरवा तुर के दोनों खेतवा एके में मिला के जोते अरे बाप रे बाप ड्राइवर जब पी लेवे तो ओकरा डरेर चिन्हाई आ जहां डरेर टूटल के दोनों खेत मिल जाई एके में आ दिन भर घर में घुसल रहेला और अतिया बेचारी कहती है कि अब किर हम उनका से का कहनी हां ए अब देखा अब हम तहार जगह ले ली हनी अब हम मेहरारू बन गई और अतिया अपना मर्दा से कहती है का कि जबले दर्द बसुती हम पाला के यारिया ए राजा जी अरे कि जबले दर्द बा सुती हम पाला के यारिया कमरिया ए पिया छुए ना दे कमरिया ए पिया छुए अब हो रही से
चला नी गोरा तू खाली देखत है हालही के आइल बानी राजा जी बियाही के हालही के आइल बानी राजा जी रह भाव में आओ एक बात मेहरारू जैसे खिसियाली सहे पर गमछी अरे मेहरारू के मौगाई रे अरे मौगाई में करी सब अब मानो कि हम तहरा दिल के बात कहतनी लेकिन एक्टिंग तहरा करे कि हालही के आइल बानी राजा जी बियाही के रानी राजा जी रानी राजा तनी तू हमरा से दूर दूर भागल रहत एने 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 आजा रे आजा इनकर नाम जे तने बानो से तने हम पीछे भागल चल जतनी इनका से ये तने होई तने नाम के लड़की काजन मरथा काहे होता रे सब अरे तार नाम तानिया तब तक खाते हो खबू खाली तन्या चलो बहुत बढ़िया तो हमरा से डेरात काहे बारे डेरा है ना हमू आदमीए न हई अच्छा तनी एक बार प्यार से हमरा के गले लगाओ तो लगा लो काजल लगाओ ना रे ऐसा कुछ कहा तो नहीं मानते नहीं एक बार प्यार से गले लगाओ आओ ए कौन चीज चूजा रे सही कहा तारे गर्मी बहुत पसीना में तू ठीक धइलो तनी तू पकड़ हमरा के अरे बाप रे टांग देवे काहे है दादा काजल तनी तू आवा है डेरा तारू अच्छा देखो हर चीज के ई सब के स्पेशल डे आवेला दिन होला हां लव डे होला किस डे होला प्रपोज डे होला रोज डे होला एगो कौन दो वेलेंटाइन डे कौन डे होला पढ़ल बड़े से बोलत रे वेलेंटाइन डे कौन डे होला भैया वेलेंटाइन डे हां सॉरी तनी माथा से पंचुछुर बनी हम ओही तरह एगो औरी स्पेशल डे आवेला ओ डे के नाम है हक डे हां हक दे के दिन का होला प्रेमी प्रेमिका एक दूसरे के अखबारी में पकड़ के हक करेले ऐसे ही होला कि दिल के डायरेक्ट दिल से बात होला तो हम चाहतनी काजल जैसे फिल्मिया में बॉलीवुड में हीरो हीरोइन एक दूसरे के हक करेलन जा वही तरह फिल्मिया जैसे एक बार हक कर ई विदेश में पढ़ल बा एक बार प्यार से आओ मजा ना हम खुश नहीं थे कौन सी ठनक जा रे अरे हम खुश नहीं थे काजल ए हक से हम खुश नहीं थे और तनी सटा सीधा होके तनी बरना सटाओ रे अच्छा हम जब धरत नहीं तो बबुआ तोहनी के काहे इतना मजा आवत रे देखा तानी ए की हाल है के आइल बानी मुर्की मार के की हाल ही मरी की हाल है के आइल बानी साथ ना रे आओ हाथ में हाथ होके ना गिर जानी सब दुनु अरे तो का हो जाई महाराज
कि हाल ही के आइल है देखा था रुपया के गड्डी लेके आ गए भैया कि हाल ही के आइल भैया हाथ ना ले आइल बनिया 20 गो देता नहीं हमारा किंग अदू लागेला भैया और दी हेलो हेऊ लोग एक बार और चला दी हमने के बाल बच्चे बस सरकार हाय यहाँ के तो डेट ठीक बनी कि 10 टकिए लेके आईनी है वही में से देनी है सही बात है। आजकल मंच ई प्रोग्राम में पैसा देवे के तरीका ठीक बा हाँ ना तो वह ऑर्केस्ट्रा प्रोग्राम रही ओ में पैसा देवे के तरीके बदल जाला बड़ बुजुर्ग लोग तो में पैसा ना दी हमनी जस नायिका जितना छोकरा लोग रही न मंच के समन्वय में बैठ जाई लोग पता चलल कि आज ऑर्केस्ट्रा बा मंगरो दिन होके तका सैलून में घुस जाई लोग वो कहला जी सैलून वाला भाई हाँ सलमान खान कट काट दो सलमान खान कट क्यों और एक कट भाव पे मार देना आज नहीं कि पैसा देवे के तरीका वो लोग पहले 10 गो 10 टकिया रखे लो ओकरा बाद 5 गो 20 टकिया ओकरा पर से 2-4 गो 100 टकिया हाँ आ ओकरा नीचे 500 रखे लो का है मान लो कि आंखों मुद के अगर फेंके लगनी हाँ तब 20 टकिया 50 टकिया तक हाथ ला के रह जाए मोटका पैसा नीचे छूटल रहे अब लोग के तरीका देखो नचनियन के तो पैसा लेवे के हुई तो देख ली कि हाथ में गड्डी बानू तो लगी रहुए पर लगातार फोकस करे उ नाचे लगी या देखत उनका बुझाई कि हमरा पर मुंह अतिया हई होला सब दे दी है सब कुछ दे दी है इनका लगे कि हमरा पर मुंह अतिया आ गीता पर क्रिया खिया के पूछ दिया तो ओकरो याद ना होई नु इनकर नंबर कौन नंबर पर से रखले बिया कि हाल ही के आइल बानी बंद हो गइल नाल के चाटी कि हाल ही के आइल बानी राजा जी बियाही के पिया पिया खाली तू कलो दूरे रही सटी चली चोरिया सटी चली चोरिया कमरिया औरतिया कहत का भैया कि रोशन सिकंदर तनिका बुझो ना लाचारी ये बोला बात मानी राजा हमर मोट जन बिगारी दुआरा जाई ना तो सोनब काटल काटल मारिया दुआरा जाई ना तो सोनब काटल काटल मारिया कमरिया ये